बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। पाकिस्तान की माशी तबाही, पाकिस्तान में सियासी बहरान, करप्शन और हमारे तमाम मसाइल, इसका ज़िम्मेदार हुक्मरान या हमारा सिस्टम। आज की इस वीडियो में मैंने इस पर बात करनी थी। देखें, जब हम पाकिस्तान की तबाही की बात करते हैं कि हमारे मुल्क ने तरक्की नहीं की, हमारे मुल्क में सिस्टम कैसा है, अदालती सिस्टम देखें, एजुकेशन का सिस्टम देखें, पाकिस्तान में करप्शन है, सियासतदान आते हैं, वो आकर करप्शन लूट मार करके वो अपना टेनोर पूरा करके चले जाते हैं या उनको हटा दिया जाता है। अगर हम अयूब खान के दौर से देखें, अयूब खान, यहिया खान, जनरल ज़ियाउल हक, जुल्फ़िकार अली भुट्टो, मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहबा, आसिफ अली ज़रदारी, नवाज शरीफ, जनरल परवेज़ मुशर्रफ, अब इमरान खान, तो कितनी हुकूमतें आई, चेंज हुई, लेकिन पाकिस्तान में जो गरीब तबका है उसकी हालत बेहतर नहीं हुई। पाकिस्तान के मसाइल बड़े हैं। तो इसका ज़िम्मेदार क्या हमारे हुक्मरान है और कौन से हुक्मरान हैं और पाकिस्तान का क्या फ्यूचर है, या इसका ज़िम्मेदार हमारा सिस्टम है? हम हुक्मरानों को तो गालियां देते हैं कि फ़लाँ हुक्मरान ने ये कर दिया, फ़लाँ हुक्मरान ने ये कर दिया, लेकिन हुक्मरानों को सपोर्ट कौन करता है? हमारा यही सिस्टम। इसी सिस्टम की बदौलत हुक्मरान जो हैं वो करप्शन करने में, लूट मार करने में कामयाब हो जाते हैं। प्रॉपर टैक्स कलेक्शन नहीं हो सकती, हमारी इकॉनमी बैठ रही है। पाकिस्तान का तालीमी सिस्टम देखें या हमारा अदालती निज़ाम देखें कि इंसाफ नहीं मिलता, और ख़ास तौर पर गरीब आदमी को। हालांकि ये रियासत की अव्वलीन तरजीह है, हर रियासत की ये अव्वलीन तरजीह होनी चाहिए कि लोगों को इंसाफ मिले और बग़ैर किसी एफर्ट के मिले, बग़ैर पैसा खर्च किए हुए मिले। ये हर शख्स का बुनियादी हक है। गैर मुस्लिम मुल्क देखें, वो भी अपने शहरियों को अदल व इंसाफ देते हैं। किसी शख्स के साथ ज़्यादती हो जाए या किसी शख्स के साथ कुछ बुरा हो जाए, किसी शख्स को कोई प्रॉब्लम आ जाए, तो स्टेट उसकी मुहाफ़िज़ बन जाती है। लेकिन हमारे इस्लामी जमहूरिया पाकिस्तान में बदकिस्मती से हमारा जस्टिस सिस्टम देखें कि सालों गुजर जाते हैं, गरीब आदमी धक्के खाता रहता है, उसको इंसाफ नहीं मिलता। तो मैंने बात ये कहनी थी कि क्या इसके ज़िम्मेदार हुक्मरान हैं या हमारा सिस्टम? पहले तो ये देखें कि हुक्मरान, अच्छे हुक्मरान और अच्छा सिस्टम, ये दोनों ज़रूरी हैं। अभी मैं चंद दिन पहले पाकिस्तान के एक नामवर सहाफ़ी को सुन रहा था। वो कहता है कि देखें जी, कोई भी सिस्टम बुरा नहीं होता, ये लोग बुरे होते हैं। अगर आप अच्छा सिस्टम जो है वो किसी बुरे लोगों को दे दें तो वो भी उस सिस्टम को ख़राब कर देंगे। हालांकि मैं इस बात से मुत्फिक नहीं हूँ। अगर ये बात मान ली जाए कि सिस्टम बुरा नहीं होता, लोग बुरे होते हैं, तो आप अच्छे लोगों को अगर कम्युनिज़म या सोशलिज़म दे दें तो क्या वो सिस्टम काबिल कबूल होगा? एक इस्लामी रियासत में सिस्टम वही चलेगा जो अल्लाह और अल्लाह के आखिरी रसूल हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमें दिया है। कुरान मजीद, फुरकान हमीद और अल्लाह के नबी की सुन्नत, इसमें हम रद्दो बदल नहीं कर सकते। अल्लाह के अहकाम और अल्लाह के नबी के अहकाम पर हमने अमल करना है, अपने ईमान के साथ, अपने यकीन के साथ। कुरान मजीद में और सुन्नत नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में रद्दो बदल, चेंजिंग नहीं हो सकती। लेकिन वक़्त के तकाज़ों को देखते हुए जो दूसरी चीज़ें हैं हमने वो अपग्रेड करनी है। हमारा अदालती सिस्टम देखें ना, तो ये इस्लामी है, ये तो 18 कुछ का ये सिस्टम चल रहा है। कभी वकील नहीं आता, कभी जज छुट्टी पे चला गया, कभी गवाहान जो हैं वो बीमार हो गए, एक केस को सालों साल लग जाते हैं। ये कोई इस्लामी सिस्टम तो नहीं है। इस्लाम में तो यह है कि फ़ौरन इंसाफ मिले, तो ये सिस्टम की खराबी है। अब इस सिस्टम में रहते हुए एक अच्छा इंसान भी आएगा तो वो इस सिस्टम का हिस्सा बन जाएगा। हमारी पुलिस का सिस्टम देखें, वापडा का देखें, एजुकेशन सिस्टम देखें, हेल्थ सिस्टम देखें, अदालती सिस्टम देखें, यानी सिस्टम ऐसा है कि जो ताकतवर और कमज़ोर में वाज़ेह फ़र्क आपको दिखाई देता है, अमीर और गरीब में वाज़ेह फ़र्क आपको दिखाई देता है। अगर आपके पास रिश्वत देने के लिए पैसा है और आपके पास बड़ी सिफारिश है तो आपका काम आसानी से हो जाएगा, वरना आप धक्के खाते रहें। तो ये सिस्टम की खराबी है। अब इस सिस्टम में ईमानदार आदमी भी आ जाए तो वो भी काम नहीं कर सकता। तो हमें वक्त के साथ साथ
ان چیزوں کو اپگریڈ کرنے کی ضرورت ہے. دنیا میں جتنی ترقی ہو رہی ہے ٹیکنالوجی میں یا دوسرے شعبہ میں، اکانومی دیکھیں، اس وقت کے ساتھ ساتھ ہم نے چینج ہونا ہے. ہم نے اپنی ٹیکس کلیکشن بہتر کرنی ہے. پاکستان میں کتنے ایسے لوگ ہیں جن کے اچھے خاصے کاروبار ہیں اور وہ پاکستان سے اربوں روپیہ کما رہے ہیں لیکن وہ ٹیکس نہیں دیتے. جب ٹیکس کی باری آتی ہے تو پھر وہ غریبوں کو بھڑکانا شروع کر دیتے ہیں کہ جی حکومت ٹیکس لگا رہی ہے. وہ ٹیکس غریبوں پر تو نہیں لگا رہی. بڑے بڑے جو انڈسٹریلسٹ ہیں، بڑے بڑے جو زمیندار ہیں، بڑے بڑے جگیردار ہیں، جن کی پراپرٹیز کا بزنس ہے، جن کا زمیندارہ ہے، یا جن کے کارخانے، ملز، فیکٹریز ہیں، ٹیکس تو ان پر لگایا جا رہا ہے اور یہ بھڑکا غریبوں کو رہے ہیں. پوری دنیا کے جو ترقی یافتہ ممالک ہیں ان کا طریقہ یہی ہے نا کہ وہ امیروں سے ٹیکس کلیکشن کرتے ہیں اور اس پیسے کو پھر وہ غریبوں پر صرف کرتے ہیں. NHS یعنی ان کا نیشنل ہیلتھ سروس، ان کی ایجوکیشن، لائبریریز، ان کی فائر بریگیڈ، پولیس، ان کا ڈیفنس اور لوگوں کی تعمیر و ترقی کے لیے. اگر امیر ٹیکس نہیں دیں گے تو پھر خرچے کہاں سے کرنے ہیں؟ آپ نے ادھار لے کر. یہ کون سی عقل مندی ہے؟ ادھار لے کر تو آپ اپنے ملک کو نہیں چلا سکتے. تو یہ سسٹم کی خرابیاں ہیں. اچھے حکمران بھی ضروری ہیں. اگر آپ کا حکمران ایماندار ہے تو آپ وہ نیچے تک میسج جائے گا کہ بندہ ایماندار ہے، تو آہستہ آہستہ پھر یہ کرپشن، یہ دو نمبری ختم ہوتی جائے گی. لیکن سب سے بڑھ کر ہم نے اپنے سسٹم کو بہتر کرنا ہے. جیسے کہ میں نے ویڈیو کے شروع میں کہا کہ ہم اللہ کے قرآن اور نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی سنت، اس پر ہم نے عمل کرنا ہے. اس میں ہم رد و بدل نہیں کر سکتے، لیکن دوسری چیزیں وقت کے تقاضوں کے مطابق ہم نے چینج کرنی ہے. لیکن ہم نے چیزیں چینج نہیں کی اور یہ امیر لوگ جو ہیں یہ چینج کرنے نہیں دینا چاہتے کیونکہ ان کو تو یہ پرابلمز نہیں آتی. ایک MNA MPA یا کوئی وزیر ہے، اس کو تو یہ پرابلم نہیں ہوگی. کوئی اس کے ساتھ تو لڑائی جھگڑا نہیں کرے گا، اس کی تو کسی زمین جائیداد پر قبضہ نہیں کرے گا. یہ تو عام لوگوں کے مسائل ہیں، یہ تو پبلک کے مسائل ہیں اور یہ ان کو حل نہیں کرنے دینا چاہتے. سب سے پہلے پاکستان میں ہم نے جسٹس سسٹم کو چینج کرنا ہے. ہر آدمی کا یہ حق ہے کہ وہ اسٹیٹ اس کو فری فوراً انصاف دے. ہماری جتنی بھی یہ جو خرابیاں ہیں نا، اگر ہم اس کو دیکھنا شروع کریں تو اس کی جڑ جا کر ملتی ہے ہمارے غیر منصفانہ سسٹم پر، یعنی ہمارے ان جسٹس سسٹم پر. ہماری عدالتوں میں جو انصاف نہیں ہوتا نا، ہر خرابی کی جڑ یہیں سے شروع ہوتی ہے کیونکہ یہیں سے پھر معاشرہ جو ہے وہ تباہ ہونا شروع ہوتا ہے. ہمیں یہ تو نہیں معلوم کہ امریکہ، اسرائیل، انڈیا پاکستان کو تباہ کریں گے یا نہیں، یہ تو اللہ بہتر جانتا ہے. لیکن پاکستان کا یہ جو عدالتی سسٹم ہے، یہاں انصاف نہیں ملتا. یقین جانیے اگر ہم نے اس کو چینج نہ کیا تو ہمارا ملک اس وجہ سے تباہ ہوگا کیونکہ جو معاشرہ یہاں پر عدل و انصاف نہیں ہوتا، اللہ کا قانون ہے کہ وہ قوم، وہ معاشرہ، وہ ملک وہ تباہ ہو جاتا ہے.